कारकुन सां ईअं मोहबत करे। हाणे हिकिड़ो वाक़ियो ॿुधायां अक्सर माण्हू ॿुधाईंदो आहिनि, छो ख़बर न आहे छो मुंहिंजी दिलि में उहा शइ पई वेई। त हिकिड़ी दफ़ा विया हुआसीं ईअं तनज़ीमी दौरनि ते वियासीं, त 2-3 ॾींहं असांखे थी विया हेॾा थाणे अहमद ख़ान को पंहिंजो थाणो बूला ख़ान हेॾा, सो 2 टक थिया हुआ असांखे, माना 2 रातियूं ऐं हिकिड़ो ॾींहुं थी वियो असां मानी कान खाधी हुई। ॿियो केरु हो तव्हां सां? ॿियो पंहिंजो दोस्त हुआ, पंहिंजो लतीफ़ी हो हिकिड़ो दादूअ जो, लतीफ़ सॾींदा हुआ, इहो पंहिंजो फ़क़ीरदाद खोसो हींअर जेको आहे असां सां गॾु आहे उहो हो, हिकिड़ो मशहूरु फनकार हो, इहे असीं हुआसीं। सो उते जो वियासीं त राति जो गाॾी असांखे वञी छॾिया सन तक़रीबन 12 बजे राति जो खां पोइ। चयोसीं हाणे 3 मानी जो टरी वियो आहे, हाणे सुम्ही था रहंदासीं, हाणे सुबुह जो नाश्तो साईं जो उहे दस्तरखान कुशादो कंदासीं। त पोइ असीं पाण में वेही थोरा घणो आयो इहा भुणका पाण में पिया कयासीं। साईं जो बंगलो जे बैठक उहा भर में हुजे, साईं असांजा भुणका ॿुधा त लठ हथ में टार्च हणंदो आयो अची असांजे मथां बीठो, चई अबा कहिड़ा आहियो? त असां ॿुधायोसीं त बाबा असीं फलाणा आहिया। सो असां सां कचारी कई, भला मां मानी खाधी आहे? हाणे 1 बजे राति जो आयो, सो असां वरी मथे माना चयोसि हा साईं खाधी आहे। वेठो वियो, असां चयो साईं वियो न, इनाम साईं यकीन करे 17 मिंट बि कोन गुज़रिया, हथ में मानी ऐं खीर खणी असां लाहियो ऐं चई बाबा मूं जे चहिरनि मां ॾिठो त हाणे इहा बुख हिकिड़ी मां सम्झे ॿियो जीएम उन जे क़िस्म सां अहिड़ा अज़ीम माण्हू आहियूं, असीं वरी ख़ुशि नसीब माण्हू आहियूं जो उन जा माण्हू दुनिया भले